Hello ma'am. Ngasi akhoi Prestige ki Airfryer 4.5 litre gi do Amuk Restock twsinjareko. Mayam mamang da yamna hangbiramba poto iduni ko. Akhoi digital oiba adagi design je akhoi mathakta hangapi na tabi direct oina chingthokpi ko. Akhoi yam demand laiba poto iduni ado masak se akhoi gi kamai tauge haibado akhoi hapet yengminasi ko. Ai hapet unboxing tawjarake aduga yengminasi ko. मैं मसक तो सीधा ले जरे को सी सोइदने को याम फजावने को खोई हैंडल गजे खोई गोल्ड ग ओरगा याम फजावने को मवंगी दे अदम सी ओइदने को 4.5 लिटर ओइदने को अदो माइ कैपेसिटी अदो खोई कई माइ के हैपेट मनुंग जे हैपेट हानि यंगमिने से को तो मनुंग जे समाय यावजरानी को माइ याम नुआइबन अतोपगि यावदने माइ गिदि सिदा ब्रश खोई केनो तौनब खोनब लो यावरानी को अदगी अखोइना सिसे हेयंग चामथोके खोटोके हागसु लौथोगा फेंगदो खोटोकसु दum नुआरानी को अदुगा मागी फंक्शन जे अखोइगी निपान मु यावरकनी को सिदा लेजि ओइदोनी अदुगा अखोइगी मेनू जे सिलेक्ट तौर मतुंगदा अखोइगी अदुगा अखोइ सिदा ऑन ऑफ तौरनी टाइमर के थमगेसु लो यादोनी को टाइमर के थमगे खोटके हाबो लो यादोनी अदो मागी याम नुआइबना अखोइना खंगदबदो हाइदि अखोइना कनो फ्रेंच फ्राइज अमा तौबदा ग्रिल तौबदा केक साबदा अखोइगी ड्रिगी क्या कनो तौनी मिनिट क्या साहनी खंगदबसु लैदना खंगबना खंगजरे अदो खंगदबगी सिंगसु अखोइ सिदा दम थारगा यावजरे को मागी सिदा यावजे फ्राइज अदगी ग्रिल समोसा पिज्जा के कनो तौबदा केक तौबदा 160 ड्रिगी 20 मिनट अदमाइना सिदा लैसिने ओइदनी को अदना मयाम पाम्बी यावरगदी अखोइगी स्टोर दा laksanbiro aduga sigi khudong chaabase loksanbiyo